चाल। आ कोई गए सोदरी। ये गैचाल चौघाटिया गे, ये गई ना। कोयली। हाँ गुरु बाबा। कि चल चल चौघटिया इनार पर बन भरनी बहिन सबसे एक चुरु जल मई के पीबे। ये एक चुरु जल मई के पीवे आत्मा जुड़ा जेते। एक कोयली आये घारिये, यो जाना में आये जुमलो हो दाता। ये यो जुमल चौघाटिया ए होई ना। कोई नहीं। हाँ गुरु बाबा। के कोई पन भरनी बहिन सब जल भर रहले। गुरु बाबा, सत्य में पिन भरनी बहन सब जल भरिए। कोयली एक चुरु जल मैन के पीवे आत्मा जुड़ते। पन भरनी बहिनिया, ए धर्मक बहिन, ये भगला के आन ले जाओ तो जल बेगर कमल सुखल जाइए। ए पन के पन भरनी बहन एक चुर जल पिया दो। ए पहले होने जा। ए हो शरीर तोर बहुत बदबू मारै छ। हेवने जा। बहिन ज्ञान ले जाओ तो गिजल बेगार प्राण छूटिए। एते नहर छहर नहीं रे तोरा मरे ले। ए चौघटिये इनार पर सब बात सुनबे ले हेवने जा। के ये कचरू जल पिया दे गए बहिनिया कि आत्मा जुड़ते मन से दुआ आशिक देबो। गे पन के पन भरनी बही न गए। बहिनिया हे गई। के लाबलिए बानर के? ई बानर नहि छियै बेचारी। तब के छी? ई हनुमान जी छियै, पवन वीर। एना मुंह क्या करे है बाबा? केना मुँह करै छै? देखऽ तऽ, ठीक तऽ छै। अच्छा, मुंह क्या ओकर फुललिए? ओ मुँह किया फुलल छै? हे बेचारी। हाँ बाबा। ई कोनो साधारण लोग नहि छियै। ई तऽ बाध में के बानर छी खुलल का। ई बाधमे के बानर नहि छियै। तब? जाहि दिन की सीता माँ के उ रावण हर के लंकापुरी लए गेल रही और लंका के जलाय के, यह पवन वीर छियै। ई लंका के जलाय के पवन वीर जबकि नदी में गेल रही अपन पूछ के आग मिलावे के लिए है, वही दिन हे सखी बहिन, ई पवन वीर के मुंह फूल गेले वही दिन से पूछ के आग मिलावे में। अच्छा बाबा, पत्रो आर देखे छियै? पतरा देखे ने छियै तब। ए, अलग रहे। ए, ए। अलग रह, अलग। हमरा कहबो, हमरा कल कर देखे ले। हे यो महात्मा बाबा। ए, अलग रह पवन वीर। एकरा मिर्गी आर उठैया बाबा? मिर्गी ना उठे, तू कह छै अलग रह, अलग से बात कर। ओ बीच में घुसियाबै हो क्या हो? तू जे एने आबै छै तब नहीं हमरा बचबै छै। एने आबू। ए। हे यो महात्मा बाबा। हाँ, बोला। एते पानि पिए लेलिए? पानि पियल नहीं लिए यऽ। तब कथी लेलिए? हे पानि के पानि भरनी बहिन, एक बात कहिए तोरा। हाँ बाबा। हे पानि के पानि भरनी बहिन, एहि चौघटिया इनार में तोरा यार के दिन दुर्मीन भए गेलैया। एक कोढ़िया मुसाफिर जल पियले चौघटिया इनार आबि रहल यऽ। सब ला ले। हे हो महात्मा बाबा। हाँ, बोल। उ दाँत आर नहि ने काटे छै बानर? की करै छै? दाँत आर नहि ने काटे छै? ना ना ना, दांत नहि काटे छै। हे हे पानि के पानि भरनी बहिन, तोरा एक बात कहिया की? की बात बाबा? हमर बात मानब तबे कहब। माने बल। अच्छा बाबा, हे ई कथी छियै? ई जट्टा छियै, जट्टा। आइ काल्हि तऽ सब मोटर पर पिसबै छै, तऽ तू कपार पर किया लए कऽ घुमै छै? ई कोनो पिसबै वाला जट्टा नहि छियै बेचारी। तब? ई बाल छियै, बाल। हे। ई केस टीक छियै, टीक। हे बेचारी, तू बहुत मजाक तू कह रहल छ। अगर चलि जेबह चौघटिया इनार से तऽ तोरा यार के बाद में तू बुझबह। नहि बाबा, से की भेलै? कहबह कि नहि कहबह? कहियो बाबा। हे बेचारी, अगर हम तोरा कहबा तू बात मानबा तबे हम कहबा, नहीं त नहीं कहबा। बात माने वाला हेतै तऽ जरूर मानबै बाबा। हे बेचारी पानि भरनी बहिन। हाँ बाबा। ई चौखटिया इनार में एक दुर्बल मुसाफिर कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कए लेलकैया। उ कोढ़िया गैत पर 12 बरस वनवास लिखलकैया ओकरा। हाँ। आइ चौघटिया इनार उ कोढ़िया पानि पियै ले आबि रहल छै, ओकरा सिरा भट्ठा कोई नहि बोलै छै। लहू पीज के पमार चलै छै, हन हन माछी दन दन पिनलू पमार चलै छै, ओकरा सिरा भट्ठा कोई नहि बोलैया। ओकरा तू पानि पियै ले नहि दियौ। से क्या महात्मा बाबा? ऐ संसार में महात्मा बाबा भूखल के अन्न नहीं दिलियै, प्यासल के पानी नहीं दिलियै, तो ये संसार में कुछ नहीं करी। हे पानि के पानि भरनी बहिन, अगर तू नहीं बात मानबह त तू बाद में पछतेबह। हमें जे कहै छिया तू उतने कर। ठीक छै महात्मा बाबा। अगर वह कोढ़िया के पानि पिया देलह तो जितना बहिन तू छ सब बहिन के वो माछी पिल्लू उड़ के तोरा शरीर पर जेता तो तोरो कोढ़िया भए जेता। नहीं बाबा, तब नहीं पिलेबै। पानि नहीं पिलेबह? नहीं। अगर जहनी चौघटिया इनार पानि पिए ले जेता, ओकरा उघानि के जोराट से मारि के चौघटिया इनार से भगाय दिह। पानि पिए ले लेकिन नहीं दिह। ठीक छै महात्मा बाबा। पानि पिए ले नहीं देबह? नहीं महात्मा बाबा। ठीक छै। एहो पवन वीर। हाँ बाबा। आइ सखी बहिन के चुगली लगाय देलियै। चला चला ओ कोढ़िया पानि पिए ले चौघटिया इनारी आबि रहल यऽ। आहो चाला चाला हलुआ पवन भी चाला चौ आ आ आ आ। एहो भागले जई। ए जई ऐ पई। ए जई पईने समा अंतपा। ए जई पईने होया पनो ये ये बाबा हे बाबा। कोयली गे।